श्रीमंगला कवच। ब्रह्मोवाच मंगला देवी शिरो पातु ललाटे शूलधारिणी चाक्षुषी खेचरी पातु ग्रीवायां पातु मंगला नासां कपालिनी पातु श्रोत्रे चक्रधारिणी हृदयं ललिता देवी उदरं सिंहवाहिनी गुह्य भगवती दुर्गा दोबोरु विंध्यवासिनी महाकाली तुजंघे द्वे पादे शूलधारिणी प्रभंस्थितासि देवी त्वं मंगलायै नमस्तुते। इति श्रीदेवी पुराणे मंगला कवच संपूर्णम्। अथ कवच पठन नियम। ओं अस्य श्रीमंगला देवी कवचस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः महिषामर्दना दयोर देवता देवी प्रीत्यर्थे विनियोगः इति पठित्वा देवीं ध्यायेत्। कालीं निबद्धनुपुरलसक्ता दाम्बोहामिष्टदा काञ्चीरत्नबकुळहार ललितां नीलां त्रिनेत्रजला शूलव्यस्त्रसहस्रामण्डिता पूजा मुद्वक्रत्रपि नस्तदि मा बद्धमृतरश्मिरत्नमुकुतं वन्दे महेशप्रिया। मार्कण्डेय उवाच जद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षाकरं नुता यत्कस्यचिदाख्यातं तन्मे ब्रूहि पितामह। ब्रह्मोवाच अस्ति गुह्यतमं विप्र सर्वभूतोपकारं देव्यास्तु कवचः पुण्यं तच्छृणुष्व महात्मने। प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकं पंचमा स्कन्धमातेति षष्ठं कात्यायनी तथा सप्तमं कालरात्रीति महागौरी चिताष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तितः। भक्त्यान्योतानि नामानि ब्राह्मणेव महात्मनः अग्निना दह्यमानस्तु शत्रुमध्ये गतरत विषमे दुर्गमे चैव भयाभ्यः शरणं गतः न तो वा जायते किञ्चित् संभरणसङ्कटे नापदं तस्य पश्यामि शोकदवद्भयं नहि जैस्तु भक्त्याम्बुतानूनं तेजामृधि प्रदायते जेत्वा स्मरति देवेश रक्ष्यसे तान् संशय प्रेतसंस्था तु चामुण्डा वाराही महिषासने ऐन्द्रिगजसमारूढा वैष्णवी गरुडासन नारसिंही महावीर्या शिवद्युति महाबला लक्ष्मीपद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंस समारूढ़ा सर्वाभरणभूषिता इत्येता मातरः सर्वा सर्वयोगसमन्विता नानाभरणशोभाढ्या नानारत्नोपशोभिता श्रेष्ठैश्च मौक्तिकैः सर्वा दिव्यहारप्रददमूर्ति इन्द्रनीलैः महानीलैः पद्मरागैः सुशोभनैः दृश्यन्ते रथमारूढा देव्यो क्रोधसमाकुलाः शङ्खचक्रं गदां शक्तिहरणं च मुसलायुधं खेटकं कौमारपश्चैव परशुं च कुन्तायुधं त्रिशूलं च साङ्गर्मायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानां भयाय च धारयन्त्यायुधानि नित्यं देवानां च हिताय वे नमस्तुते महारौद्रे महाघोरपराक्रमे महाबले महोत्साहे महाभयविनाशिनि त्राहि मां देवि दुष्टेक्ष शत्रूणां भयवर्धिनि प्राच्यं रक्षन्तुं माहेन्द्री आग्नेयमग्निदेवत दक्षिणे वतु वाराही नैऋत्या खड्गधारिणी
पणच्यं वरुणे रक्षेत् वायव्यं वायुदेवता उदीच्या पातु कौमारी ऐशानं शूलधारिणी ऊर्ध्वं ब्राह्मणी मे रक्षे बधस्ति वैष्णवी तथा एवं 10 दिशो रक्षे चामुण्डां शववाहना जया मे चाग्रतः पातु विजया पातु पृष्ठतः अविता वामपार्श्वे तु दक्षिणे चापरादिता शिखां मे जोगिनी रक्षे धूमामूर्ध्वव्यवस्थिता मालाधारी ललाटेन भ्रुवो रक्षेत् यशस्विनी नेत्रायश्च त्रिनेत्रा च जमघण्टा तु पार्श्विके त्रिनेत्रा च भुवौ मध्ये जमघण्टा च नासिके शङ्खिनी चक्षुषेर्मध्ये श्रोत्रये द्वारवासिनी कपालो कालिकां रक्षेत् कर्णमूले तु शङ्करी नासिकायां सुगन्धा च ऊर्ध्वरष्ट च चर्चिका अधरे चामृतकला जिह्वाजां च सरस्वती दन्तान् रक्षतु कौमारी कण्ठदेशो तु चण्डिका घण्टिकां चित्रघण्टा च महामाया च स्थालुके कामाक्षी चिबुकं रक्षे वाचन्दमे सर्वमङ्गला ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धनुर्धरी नीलग्रीवा वही कण्ठे नळिकान्नळकुबेरी स्कन्धय खड्गिनी रक्षे बाहु मे वज्रधारिणी हस्तय चण्डिनी रक्षे दम्बिका चाङ्गुलिष्ठुर ज्ञानशूलेश्वरी रक्षे कुखौ रक्षे कुलेश्वरी स्तनौ रक्षेन्महादेवी मनः शोकविनाशिनी हृदये ललिता देवी उदरे शूलधारिणी नाभो कामिनी रक्षेत् गुह्यं गुहेश्वरी तथा मेढं रक्षतु दुर्गन्धा तुर्पायुर्षे गुह्यवाहिनी पूतना कामिका मेत्रं गुबे महिषवाहिनी कन्यां भगवती रक्षे दुरु मे घनवाहना जङ्घे महाबल रक्षे जानुनी विन्ध्यवासिनी गुल्फयर्नरसिंह च पादपृष्ठे कौशिकी पादाङ्गुली श्रीरक्षेतकं पादाधस्तकवासिनी नखान्द्रंष्ट्राकराख्येम सौवर्धकेशिः रोमकूपेषु कौमारी तोङ्कुच वागीश्वरी तथा रक्तमजावसमांसा मन्यस्थि मेधांसि पार्वती अन्त्राणि कालक्षात्रेश्च पीतं च मुकुटेश्वरी पद्मावती ग्रहकोशे कण्ठे तु डामणिस्तथा ज्वालामुखी मुखज्वाला मभेद्या सर्वसन्धुषु शुक्रं ब्राह्ममी मे रक्षे छायां छत्रेश्वरी तथा अहङ्कारं मनोबुद्धिं रक्षे न धर्मधारिणी प्राणापानौ तथा व्यानमुदानं समानकं चक्रहस्ता च मे रक्षेत् प्राणं कल्याणशोभना रसे रूपे च गन्धे च शब्दे स्पर्शे च योगिनी सत्त्वं रजस्तमश्चैव रक्षे नारायणी सदा आयु रक्षेतु वाराही धर्मं रक्षतु वैष्णवी जशः कीर्ति च लक्ष्मी च धनं विद्यां चण्डिनी गोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् पश्चन मे रक्ष्य चण्डिके पुत्रान् रक्षेन्महालक्ष्मी भार्यां रक्षतु भैरवी धनेश्वरी धनं रक्षेत् कौमारी कन्यकां तथा पन्थानां सुपथा रक्षेन्मार्गक्षेमाकरी राजद्वारे महालक्ष्मीर्विजया सर्वतः स्थिता रक्षाहीनं तु जत्स्थानं वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी जपतं पापनाशिनी सर्वरक्षाकरं पुण्यकवचं सर्वदा जपेत् इदं रहस्य विप्रष्टे भक्त्या तव मयोदितं पदमेकं जगच्छेतु जदिच्छेषु भ्रमात्मनः कवचेनावृतो नित्य जत्र जत्रेञ्च गच्छति तत्र तत्रार्थलाभश्च विजयः सर्वकामिका जं जं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितं परमेश्वर्यमतुलं प्राप्स्यते भूतले पुमान्
निर्भय जायते मर्त्य सङ्ग्रामेषु पराजितः त्रैलोक्ये तु वैभवे पूज्या कवचेनावृतः पुमान् इदं तु देव्या कवचं देवानामपि दुर्लभं न पठेत् पठयेतो नित्यं त्रिसन्ध्यां श्रद्धयान्वितः दैवी कला भवेत् तस्य त्रैलोक्यसु पराजिते जीवेत् वर्षशतं साग्रमपमृत्युविवर्जित नश्यन्ति व्याधयः सर्वे लुता विस्फोटकादय अभिचारिणि सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले भूचराखेचराश्चैव जलजाश्चोपदशिका सहजाकुलजामाला डाकिनी तथा अन्तरिक्षं घोरा डाकिनीश्च महाबला ग्रहभूतपिशाचाश्च जक्षगन्धर्वराक्षस ब्रह्मराक्षस वेताल कुष्माण्डभैरवादय नश्यन्ति दर्शनात् तस्य कवचे हृदि संस्थिते मनोन्नति भवेद्राज्ञस्तेजोवृद्धिकरं परं यशोवृद्धि भवेत् फूला कीर्तिवृद्धिश्च जायते तस्मात् जपेत् सदा भक्त्या कवचकामदं मुने जपेत् सप्तशतीं चण्डी कृत्वा तु कवचं पुरा निर्विघ्नेन भवेत् सिद्धिश्चण्डी जपसमुद्भव्य जाभ्यां भूमण्डलं धरे शैशल्य वनकालानं तावत्तिष्ठति मेदिन्यां सन्ततिपत्रपौत्रिक देहान्तपरमं स्थानं जस्तुरेरपि दुर्लभ तत्र गच्छति गत्वासौ पुनश्चागमनं न हि लभते परमं स्थानं शिवेन सह मोदते ॐ इति श्रीमार्कण्डेयपुराणे देवीमाहात्म्यपाठं हरिहर ब्रह्म विरचितं देव्या कवच सम्पूर्ण सर्वमङ्गलस्तुति जय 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 मागो जगत नन्दिनी जय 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 मागो विघ्न विनाशिनी जय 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 मागो संकट तारिणी जय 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 मागो नृमुण्ड मालिनी जय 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 मागो शङ्कर भवानी जय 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 मागो त्रितापहारिणी जय मातो तो दया रे मूर्ख हुए ज्ञानी जय मा मंगला गो नमामि नमामि जय तु मंगला मागो जय हर चण्डी तोते सुमरिले मागो दूरित जे खण्डी विपद कालरे सुमरन्ति जेउ जन महाघोर संकटरु फिटाउ बन्धन अदृश्य कुदृश्य हुए तो नाम धइले विपत्ति न थाए मागो तोते सुमरिले तोहर जे नाम मान जेहु सुमरई किछि संकट मागो विपत्ति न थाई अनाथ को दया मागो दुब करु दारु दुस्तर पड़िले मागो प्राणी की उद्धारु जेते बेले प्राणी की जे पड़ी थाई कष्ट तोते सुमरिले मागो
फिटई संकट। जे तोहर बार व्रत सबु करे नीति, पाए से धन जन अचल संपत्ति। नमो नारायणी मागो अपर्णा पार्वती, भ्रमण करु मागो अर्धनिशाराती। चंडी जे चामुंडा मागो खटंती अपार, एमानंकु संगे घेनी भ्रमण तोहर। पयरे अलता फाले सिंदूर रचिता, रंग बसन रे तोर श्रीअंग शोभिता। सिंहर पृष्ठ रे मागो विजे करी जाओ, जे मुहे पड़िले मागो नवर्तन्ति आओ। नमस्ते सारला मागो शंकर भवानी, दया कर मोते मागो दनुज नासिनी। सुखिला समुद्रे मागो बुड़िला मो भेला, दुस्तर पड़िला मागो उद्धार मंगला। सखा सहोदर मागो बंधु बल नाही, विपत्ति काल रे साहा हुओ महामाई। विंध्यगिरि बासिनी माँ हैमवंत सुता, एमंत द्वादश नाम देले जे विधाता। झंकड़े रहिलु नाम सारला बोलाई, काकटपुरे रहिलु मंगला जे तुही। लह लह जिह्वा मागो सिंदूरे मुख मंडी, कोणार्के रहिलु माँ अभया रामचंडी। पुरुषोत्तमे रहिलु विमला बोलाई, बांकीरे रहिलु मागो नाम चर्चिकाई। संबलपुरे रहिलु नाम समलाई, जाजपुरे रहिलु माँ नाम बिरजाई। पश्चिमे रहिलु मात नाम हिंगुलाई, भुवनेश्वरे रहिलु गौरी बोलाई। बाणपुरे रहिलु नाम भगवती, सकल अमर तोते करन्ति जे स्तुति। उत्तर दिगे रहिलु चंडी नाम बही, एमंत द्वादश नाम ब्रह्मा गले देई। तोहर महिमा मागो के पारिब कही, माड़ी बसुअछु दश दिग महामाई। नमस्ते चंडिका तुमे रुद्रंकर बामा, के कही
कहि पारिब मागो तुम्भर महिमा डम्बरु मझा मागो विचित्र सिंह ठाणी महामूर्ति रूप मागो अटु गोसामणि लह लह जिह्वा मागो घोर दंत पाटी नम आदि माता मागो बीजे सिंह पीठी काती जे खरपर मागो सोहे बाम कर शंख चक्र गदा मागो आयुध तोहर नाना पुष्पमाळ तोर कुसुम चंदन कपाळे सिंदूर गार दिशे शोभावन नमस्ते सारळा मागो चंडी महामाई दुस्तर पड़िले मागो उद्धारु जे तुई त्रेतयार तोते मागो सुमरिले राम प्रसन्न होइण मात कल पूर्ण काम तुम्भर आज्ञा रे राम लंका कले जय रावण कुमारी सीता आणी राम राय नमस्ते सारळा मागो रक्षा कर मोते मोहि अरखित जन आश्रा कली तोते जेते बेले जाहा मागो करुथिबि इच्छा तो पाद स्मरणे पुरुथिब मन वांछा तुम्भर चरणे मोर रहु मन चित कहे दीनहीन जेउ धर आदि मात जय जय मंगला मागो संकट तारिणी दुष्ट दैत्य नाश करी रखिल धरणी देवतांकु रखिल जे भखिल असुर रक्षक भखिणी नाम अटे जे तुम्भर स्थावर जंगम कीट आदि चारि खानी तुम्भर अंगरु जात हेले रूप घेनी तेणु करी तोर नाम अटई अरूपा पाइलु परम गति जपिण जपा प्रथम रे दुर्गा देवी द्वितीय रे उमा अनंत नाम तोहर अपार महिमा संथ जन मानंकु जे तोहर सदये जे सने बालुत पुण गर्भे धरी माए तृतीये कात्यायनी चतुर्थे नारायणी पंचमे होइलु मागो शिवर घरणी षष्ठरे कौमारी नाम सप्तमे कालिका अष्टमरे जय चंडी नवमे अंबिका दशमे ब्राह्मणी एकादशरे पार्वती द्वादशरे जोग्नि त्रयोदशे भगवती चतुर्दशे त्रिपुरा पंचदशरे मंगला षोडशे कुमारी तु स्वरूपे अबला सत्य सप्तदश अष्टादशरे बगला
ସହସ୍ରେକ ନାମ ତୋର ଅଟେ ମହାମାଇ। ଦେବଗଣ ଶ୍ରଦ୍ଧା ଭରେ ଥିଲେ ପରା ଦେଇ। ଏଥୁ ଅନ୍ତେ ସ୍ତୁତି ଯେ କରନ୍ତି ରାମ ରାୟ। ଜୟ ତୁ ଦୁର୍ଗା ମାଗ ଅନାଦି ଶୁଦ୍ଧକାୟ। ନମସ୍ତେ କାତ୍ୟାୟନୀ ଅନାଦି ମାହେଶ୍ୱରୀ। ସତ୍ୟ ଯୁଗରେ ମହିଷାସୁର ଦର୍ପହାରୀ। କାଳୀ ଯେ କରାଳି ମାଗ ଅଟୁ ବିକରାଳି। ଶିରରେ ସିନ୍ଦୁର ମାଗ ହସ୍ତେ ଜପାମାଳି। ହରଙ୍କ ଘରଣୀ ମାଗ କୈଳାସ ମଣ୍ଡଣୀ। ବିନ୍ଧ୍ୟଗିରି ବାସିନୀ ଦୁରିତ ନିବାରିଣୀ। ଅନନ୍ତ କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ଅସୁର ମାଇଲୁ। 14 ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ମହାମାଇ ବୋଲାଇଲୁ। ସୁରାପାନରେ ଯେ ତୁମ୍ଭେ ହୋଇ ମତ ଭୋଳ। ରଣଙ୍କର ସ୍ଥଳେ ମାଗ କ୍ରୀଡ଼ା ଗତି ତୋର। ଅଯୋଧ୍ୟା ରାଜନ ଦଶରଥ ନରପତି। ତାହାର ତନୟ ମୁଗ ଅଟେ ଦାଶରଥୀ। ରାଜ୍ୟ ତେଜି ମୁହିଁ ମାଗ ହୋଇ ବନବାସୀ। ବୈଦେହୀ ହରାଇଣ ହୋଇଲା ଜିଙ୍ଗାସୀ। ସାଗରକୁ ବାନ୍ଧିଲି ମୁଁ ରୁକ୍ଷ ବଳ ଘେନି। ସୁବଳୟାରେ ରହିଲି ସ୍ୱର୍ଣ୍ଣଲଙ୍କା ଜିଣି। କିଷ୍କିନ୍ଧ୍ୟା ରାଜନ ଯେ ମୋହର ଦୁଃଖ ଦେଖି। ରୁକ୍ଷ ବଳ ଘେନି ମାଗ ସାହା ହେଲେ ଆସି। ନାଗ ଫାଶ ବନ୍ଧନରେ ପଡ଼ିଅଛି ମୁହିଁ। ଏଥୁ ତ୍ରାହି କର ମୋତେ ଦେବୀ ମହାମାଇ। ଦେବତାମାନେ ଖଟନ୍ତି ଯାର ଭୃତ୍ୟପଣେ। ମୁଁ କିସ ଯୁଦ୍ଧ କରିବି ବଳବୀର୍ଯ୍ୟହୀନେ। ନର ବାନରକୁ ମାଗ ସଙ୍ଗତରେ ଘେନି। ନ ଜାଣିଲା ଯୁଦ୍ଧ ମାଗ ଆରମ୍ଭିଲି ଆଣି। ତୋତେ ସୁମରଣା ଯେ କରଇ ସଚିପତି। ସ୍ୱର୍ଗପୁର ସମ୍ପଦେ ଗୋ ସୁଖେ ବିଳାସନ୍ତି। ତୋତେ ସୁମରଣା ମାଗ କରନ୍ତି କୁବେର। ଧନପତି ପଣେ ମାଗ ବିଖ୍ୟାତ ସଂସାର। ବିଷ୍ଣୁଙ୍କର ପୁରେ ମାଗ ନାମ ସରସ୍ୱତୀ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ଘରେ ମାଗ ବୋଲାଉ ପାର୍ବତୀ। ଏକ ହସ୍ତେ ଖର୍ପରମା ଅନ୍ୟ ହସ୍ତେ ଖଣ୍ଡା। ଅନର୍ଗଳ ତେଜ ମାଗ ସିଦ୍ଧି ପରଚଣ୍ଡା। ମନ୍ଦାର ଫୁଲରେ ତୋର ଭୂଷଣ ଶରୀର। ବାହୁରେ ତାଡ଼ ତୋହର ଚରଣେ ନୂପୁର। ଏମନ୍ତ ଦିବ୍ୟ ରୂପକୁ ଧରିଣ ଗିରିଜା। ବିଷ୍ଣୁ ରୂପେ ମୋହିଲୁ ସମସ୍ତ ଜନ ପ୍ରଜା। ସଙ୍କଟ ତାରିଣୀ ମାତ ଉଦ୍ଧାରିବ ମୋତେ। ବିପତ୍ତି କାଳରେ ମାତ ଡାକୁଅଛି ତୋତେ। ଅଗମ୍ୟ ଗଡ଼ର ନାମ ଜଗତେ ବିଖ୍ୟାତ। ଅମର ବର ପାଇଛି ବିଶ୍ରବାର ସୂତ। 18 ଗଣ୍ଡାକୁ ମୋର 1300 ନାତି। 500 କୋଟି ବଳ ଅସଂଖ୍ୟ ଅଟନ୍ତି। 14 ଭୁବନ ମଧ୍ୟେ ଅଟେ ନୃପବର। କ୍ଷତ୍ରିୟମାନଙ୍କ ପରେ ଅଟେ ବୀରବର। ନର ଯେ ବାନର ମାଗ ତାର ଭକ୍ଷପାଳ। କି ବୁଦ୍ଧି କରିବା ମାଗ ବଳ ବପୁହୀନ। ଏମନ୍ତ ଅନେକ ସ୍ତୁତି କଲେ ଦାଶରଥୀ। ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଲେ ତାଙ୍କୁ ମା ଦୁର୍ଗା ପାର୍ବତୀ। ଶ୍ରୀରାମ ସମୀପରେ ବିଜେ କଲେ ଯାଇ। ସିଂହର ପୃଷ୍ଠରେ ଚଢ଼ି ଡମ୍ବରୁ ବଜାଇ।
କିମ୍ପାଇ ରେ ବାଳ ବସ ଚିନ୍ତା କଲୁ ମତେ, କିବା ତୋର ଅଭିଳାଷ କୁହ ମଗ୍ରତେ। ଚେତିଣ ଶ୍ରୀରାମଚନ୍ଦ୍ର ବୋଲୁଛନ୍ତି ବାଣୀ, ଶୁଣ ଗୋମାତ ହିମ ବନ୍ତର ଦୁଲଣୀ। ଜଗତରେ ମୋର ଦୁଃଖ କଳନା ନ ଯାଇ, ମୋହ ଠାରୁ ଦୁଃଖୀ ମାଗ ଅନ୍ୟ କେହି ନାହିଁ। ରାଜପୁତ୍ର ହୋଇ ମାଗ ବନବାସ କଲି, କନ୍ଦମୂଳ ଫଳେ ମୁହିଁ ଉଦର ପୋଷିଲି। ତୀରଣ ଶଯ୍ୟାରେ ମୁହିଁ କାଟୁଅଛି ଦିନ, ପୁଣି ବିଧାତା ଆଣି ଦେଲା ଏକ ଶଣ। ଅରଣ୍ୟେ ଶୁଣିଲି ମାଗ ପିତା ଗଲେ ନାଶ, ନିକ୍ଷତ୍ରୀ ହୋଇଲା ମୋର ଅଯୋଧ୍ୟା ପ୍ରଦେଶ। ଭରତ ରାଜ୍ୟରେ ମାଗ ନୃପତି ନୋହିଲା, ମୋତେ ଦେବ ବୋଲି ଭାବି ବନକୁ ଅଇଲା। ପିତା ସତ୍ୟ ପାଳି ମୁହିଁ ରାଜ୍ୟକୁ ନଗଲି, ଗୋଦାବରୀ ନଦୀ ତଟେ ବାସ କରିଥିଲି। ଏମନ୍ତ କଷ୍ଟରେ ମୁହିଁ ବଞ୍ଚିଥିଲି ଦିନ, ସୁପର୍ଣ୍ଣଖାର ଆଦେଶେ ପ୍ରବେଶ ରାବଣ। ମାୟାବୀ ଦୈତ୍ୟକୁ ରଙ୍ଗି ରୂପକୁ ଦେଖାଇ, ସୁବର୍ଣ୍ଣ ଜଡ଼ିତ ତାର ହୋଇଥିଲା ଦେହି। ଶ୍ରଦ୍ଧା ଭରେ ସୀତା ବୋଲେ କୁରଙ୍ଗୀକୁ ଆଣ, ତତକ୍ଷଣେ ଗଲି ମାଗ ଧରି ଧନୁର୍ବାଣ। ଏଣୁ ବାଣ ବିନ୍ଧନ୍ତେ ଲକ୍ଷ୍ମଣ ଡାକ ଦେଲା, ଏକାକୀ ଦେଖି ରାବଣ ସୀତାକୁ ଯେ ନେଲା। ଜଟାୟୁ ଓ ହନୁମାନ ବାରତା ଯେ ଦେଲେ, ସମସ୍ତ ବୃତ୍ତାନ୍ତ ମାନ ମୋତେ ସେ କହିଲେ। ଇନ୍ଦ୍ରଜିତ ନାମେ ତୋର ଅଟଇ କୁମର, ସ୍ୱର୍ଗପୁରେ ପଶିଣ ଜିଣିଲା ବଜ୍ରଧର। ଦେବଦଳନ ରଥରେ ଚଢ଼ି ତିନି ପୁର, ସେ ମୋତେ ପେଶିଲା ମାଗ ନାଗଫାଶ ଶର। ନାଗଙ୍କର ଜ୍ୱାଳା ମାଗ ସହି ନ ପାରିଲି, ତେଣୁ କରି ମୁହିଁ ମାଗ ତୋତେ ଆଶ୍ରା କଲି। ଏ ଘୋର ଦୁସ୍ତରୁ ମାଗ ପାରି କର ମୋତେ, ଏବେ ଗୋ ତୁମ୍ଭର ଯଶ ରହିବ ଜଗତେ। ଆତଙ୍କ ବାରେ ମୋତେ ଦୟା କର, ଏହି ବର ଆଜ୍ଞା ହେଉ ଶ୍ରୀମୁଖେ ତୁମ୍ଭର। ରାବଣକୁ ମାରି ନ ସୀତାଙ୍କୁ ଘେନି ଯିବି, ଅଯୋଧ୍ୟା ରାଜ୍ୟରେ ଯାଇ ଅଭିଷେକ ହେବି। ଏହା ଶୁଣି ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଲେ ମହାମାୟୀ, ଅସ୍ତୁ ବୋଲି ମହାମାୟୀ ରାମେ ଆଜ୍ଞା ଦେଇ। ଗରୁଡ଼କୁ ମନେ ମନେ ସୁମରିଲେ ରାମ, ରମ୍ୟକ ଦୀପରୁ ଜାଣି ବିଷ୍ଣୁଙ୍କ ବାହନ। ଗରୁଡ଼ ଗମନ୍ତେ ନାଗମାନେ ପଳାଇଲେ, ଶ୍ରୀରାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ବେନି ବନ୍ଧନୁ ଫିଟିଲେ। ତୁମ୍ଭର ଚରଣେ ମାଗ ଥାଉ ମୋର ଚିତ୍ତ, କହେ ଦିନ ବଳରାମ ଭକ୍ତ ଆଦିମାତ। ଶ୍ରୀ ସର୍ବମଙ୍ଗଳା ସ୍ତୁତି। କାକଟପୁରରେ ତୋର ନିଜ ଘର, 16 ସ୍ତମ୍ଭେ କଲୁ ସ୍ଥାନ। ଅପୁତ୍ରିକ ନାରୀ ପୁତ୍ର ଦାନ ପାଏ, ଅନ୍ଧ ପାଏ ଚକ୍ଷୁଦାନ। ମାଗ ସର୍ବମଙ୍ଗଳା କୂଳେ ଲଗାଅ ପ୍ରାଣୀଙ୍କ ଭେଳା, ମାଗ ସର୍ବମଙ୍ଗଳା କୂଳେ ଲଗାଅ ପ୍ରାଣୀଙ୍କ ଭେଳା। ସଙ୍କଟ ତାରିଣୀ ବିପଦ ନାଶିନୀ ନାମ ଅଟଇ ତୋହର, ଘୋର ସଙ୍କଟରେ ବିପଦ ପଡ଼ିଛି ମଙ୍ଗଳା ବାରେ ଉଦ୍ଧାର। ମା ମହିଷାମର୍ଦ୍ଧିନୀ ହେଳେ ଦନୁଜ ବଳ ନାଶିନୀ, ମାଗ ମହିଷାମର୍ଦ୍ଧିନୀ ହେଳେ ଦନୁଜ ବଳ ନାଶିନୀ।
ଶିରରେ ସୁବର୍ଣ୍ଣ ମୁକୁଟ ଶୋଭିତ, ଲଲାଟେ ଚିତା ସୁନ୍ଦର। ରତ୍ନ ଓଢ଼ିଆଣି କୋଟିରେ ଖଞ୍ଜିଲେ, ପାଦରେ ଶୋହେ ନୂପୁର। ମାଗୋ ସର୍ବସହଣୀ, ମଥା ପରେ ଶୋହେ ମଥାମଣି। ମାଗୋ ସର୍ବସହଣୀ, ମଥା ପରେ ଶୋହେ ମଥାମଣି। କଳା ମେଘି ଶାଢ଼ୀ ପିନ୍ଧିଥାଉ ଭିଡ଼ି, ତୋତେ ଦିଶଇ ସୁନ୍ଦର। ରଙ୍ଗ ପୁଷ୍ପମାଳ ଗଳାରେ ଲମ୍ବିଛି, ପୁଣି ଚାପ ସରି ମାଳ। ମାଗୋ ହିମ ଦୁଲଣୀ, ଲୋକନାଥଙ୍କର ପାଟରାଣୀ। ମାଗୋ ହିମ ଦୁଲଣୀ, ଲୋକନାଥଙ୍କର ପାଟରାଣୀ। ଝଙ୍କଡ଼େ ସାରଳା ବୋଲାଉ ଜନନୀ, ବାଙ୍କି ଗଡ଼େ ଚର୍ଚ୍ଚିକାଇ। ବାଣପୁରେ ଭଗବତୀ ତୁ ବୋଲାଉ, ଯାଜପୁରେ ବିରଜାଇ। ମାଗୋ ଦୟା ସାଗରୀ, ଦୟା ନ କଲେ ଗଲି ମୁଁ ସରି। ମାଗୋ ଦୟା ସାଗରୀ, ଦୟା ନ କଲେ ଗଲି ମୁଁ ସରି। କଟକରେ ସୁପ୍ରତିଷ୍ଠା ଚଣ୍ଡୀ ନାମ, କାକଟପୁରେ ମଙ୍ଗଳା। ସିଦ୍ଧରାମଚଣ୍ଡୀ ବୋଲାଅ ଜନନୀ, କ୍ଷେତ୍ର ମଧ୍ୟରେ ବିମଳା। ମାଗୋ ସିଂହ ବାହିନୀ, କୃପା ବହିବ ମୋଠାରେ ପୁଣି। ମାଗୋ ସିଂହ ବାହିନୀ, କୃପା ବହିବ ମୋଠାରେ ପୁଣି। ଗାଳି ମୁଁ ସହଇ ଗର୍ବ ନ ସହଇ, ଦଣ୍ଡକେ ଚୂନା କରଇ। ଯେ ଯେତେ ହୃଦ ପଦ୍ମରେ ଭାବୁଥାଏ, ଅଭୟ ବର ଦିଅଇ। ବାରେ ସଦୟ ହୋଇ, କୃପା ଦୃଷ୍ଟିରେ ମୁଁ ନିରେଖଇ। ତାରେ ସଦୟ ହୋଇ, କୃପା ଦୃଷ୍ଟିରେ ମୁଁ ନିରେଖଇ। ତୋତେ ଯେଉଁ ଜନ ମନ୍ଦ ବିଚାରିବ, ବଂଶ ମୁଁ ଛେଦିବି ତାର। ତୋ ଡାକ ଶୁଣିଲେ କାଳିକା ପେଶିବି, ଖड्गे ଛେଦିବି ତା ଶିର। ଆରେ କହୁଛି ମୁହିଁ, ତୋର ବିପତ୍ତି ରହିବ ନାହିଁ। ଶତ୍ରୁ ଯେବେ ତୋତେ ମନ୍ଦ ବିଚାରିବେ, ମୋ ନାମ ଧରିବୁ ଚିତେ। ତୋର ଡାକକୁ ମୁଁ ଶ୍ରବଣ ଡେରିଛି, ରଖିଛି ଯାଇ ତୁରତେ। ଶତ୍ରୁ ଯେବେ ତୋତେ ମନ୍ଦ ବିଚାରିବେ, ମୋ ନାମ ଧରିବୁ ଚିତେ। ତୋର ଡାକକୁ ମୁଁ ଶ୍ରବଣ ଡେରିଛି, ରଖିବି ଯାଇ ତୁରିତେ। ଆରେ କହୁଛି ଏତେ, ସର୍ବଠାରେ ଅଛି ଗୁପ୍ତ ଭାବେ। ଆରେ କହୁଛି ଏବେ, ସର୍ବଠାରେ ଅଛି ଗୁପ୍ତ ଭାବେ। ଶ୍ରୀମୁଖରେ ଯାହା ଆଜ୍ଞା ଦେଇଅଛି, ବୋଇଲେ ରଖିବି ତୋତେ। ତୋତେ ଯେତେବେଳେ କି ବିପତ୍ତି ପଡ଼ିବ, ପଣତ ଦେବି ତୁରିତେ। ଶ୍ରୀମୁଖରେ ଯାହା ଆଜ୍ଞା ଦେଇଅଛି, ବୋଇଲେ ରଖିବି ତୋତେ। ତୋତେ ଯେତେବେଳେ ବିପତ୍ତି ପଡ଼ିବ, ପଣତ ଦେବି ତୁରିତେ। ଆରେ କହୁଛି ତୋତେ, ତୁହି ଭାବୁଥିବୁ ହୃଦେ ମୋତେ। ଆରେ କହୁଛି ତୋତେ, ତୁହି ଭାବୁଥିବୁ ହୃଦେ ମୋତେ। ଘରୁ ଯେତେବେଳେ ବାହାର ହୋଇବୁ, ସୁମରିବୁ ନାମ ମୋର। ଆଗେ ଆଗୁଆଣୀ ହୋଇଥିବି ମୁହିଁ, ତୁ ଥିବୁ ମୋର ପଛର। ଆରେ ଶୁଣ ରେ ବଳା, ଶତ୍ରୁ ମୁଖେ ଲଗାଇବି କଳା। ସୁସ୍ଥାନ ଦକ୍ଷିଣ ପ୍ରାଚୀ ନଦୀ ତଟେ, ତହିଁ ଅଟେ ତୁମ୍ଭ ବାସ। ହୀନ ଭକ୍ତ କହେ ମୋ ଦୁଃଖ ନ ଗଲା, ମାଙ୍କୁ କରିଣ ଆସ। ମାଗୋ ରଖିବ ମୋତେ, ତୁମ୍ଭ ପଣତ ତଳେ ତୁରିତେ। ମାଗୋ ରଖିବ ମୋତେ, ତୁମ୍ଭ ପଣତ ତଳେ ତୁରିତେ। ଶ୍ରୀ ମଙ୍ଗଳ ଅଷ୍ଟକମ୍। ବନ୍ଦେହଂ ମଙ୍ଗଳା ଦେବୀଂ, ରାସବସ୍ତାଂ ଦିଗମ୍ବରୀଂ। ମାର୍ଜନୀ କଲ୍ୟାଣାପେତା, ଶୂର୍ପାଣଂ କୃତମସ୍ତକାଂ। ବନ୍ଦେହା ମଙ୍ଗଳାଂ ଦେବୀଂ, ସର୍ବରୋଗ ଭୟାପହା। କ୍ଷମା ସାଧ୍ୟ ନିବର୍ତ୍ତେତ, ବିସ୍ଫୋଟକଂ ଭୟଂ ମହତ୍। ମଙ୍ଗଳେ ମଙ୍ଗଳେ ଚେତି, जो भुजावाद्रपीडितं। विस्फोटक भयं घोरं, क्षत्रं तस्य प्रणश्यति।
सोऽस्त्वामोदकमध्ये तु धाता पूजयेत नरः विस्फोटकभयं घोरं गृहे तस्य न जायते मङ्गलज्वरदग्धस्य पूतिगन्धयुतस्य च प्रनष्टचक्षुषपुंसस्तामाहुर्दिर्वनो मङ्गले तनुधान् रोगान् नृणां हरसि दुस्तबजान् विस्फोटकविदीर्णानिं हसेकमृतवर्षिणि गलगण्डग्रहारोगा ये अन्ये दारुणा नृणां तदनुध्यानमात्रेण मङ्गले जान्ति संख्ययम् मङ्गलेऽहं जगन्माता मङ्गलेऽहं जगत्पिता न मन्त्रं नौषध्यं तस्य पापरोगस्य विद्यते त्वमेकां मङ्गले धत्रीं नान्यां पश्यामि देवता मृणालतन्तुसदृश्यं नाभिदुन्मध्ये संस्थिता यस्त्वं सञ्चितये देव तस्य मृत्युर्विदायते अष्टकं मङ्गलादेव्या जेनरं प्रपठेत् सदा विस्फोटकं भयं घोरं गृहे तस्य न जायते श्रोतव्यं पठितं च श्रद्धाभक्ति समन्वितैः उपसर्गविनाशाय परं स्वस्त्ययनं महत् मङ्गले त्वं जगद्धात्री मङ्गलाय नमो नमः रासभखर्धवशैव खरवैशाखनन्दिनः मङ्गलावाहनश्चैव दुर्वाकनन्दनी कुन्ततः एतानि खरनामानि मङ्गलाग्रे तु न जायते मङ्गलाष्टकमेवेदं न दिञ्जस्य कस्यचित् दातव्यं च सदा तस्मै श्रद्धाभक्तियुताय वै इति स्कन्धपुराणे मङ्गलाष्टकस्तोत्रं सम्पूर्णम्।